ग्राम तेंदूटोला के जम्मो निवासी सब दे। अब सियान मन के सबके मैं पाँव परत हूँ। खुशी रहा। ये मन धोत दे दो, का होही? ले धोत जाओ फिर वो डहान। परमिला यादव दे दो। वो तो ऐसे कमात हे यूट्यूब में, बड़े बड़े सोन के बटन ला लात हे, अउ सोना चांदी दुनिया भर ला कमात हे, है नी? जाओ अभी दे दो, अउ वही दुआर घर में। हाँ, संगवारी मन ला जय। संगवारी मन ला जय जोहार। 3 ह बजत हे संगवारी हो, ओतरा बेर लेगहूँ कहिके केहेंव, त लइका मन नींद नींद मरिस। कहाँ लेगत हस? कहाँ लेगहूँ? देवारी ला माने हन, त रंगारंग हे आजकल हर गांव में। त रंगारंग होत हे संगवारी हो हमर गांव में। त लइका मन ला उमेंद हो जही कहिके उठा हों, अउ लेगहूँ कहिके तैयारी घलो करत। जाबो कहत हे त, हाँ। त अइसे लेगत जाबे ना, त लइका मन ह एक उमेंद ह बढ़े रथे। हाँ, त तैयारी करत हों संगवारी हो, रंगारंग में मोर नतनिन मन ला जाना हे। त संगवारी हो, चार झन में खड़ा होना बहुत बड़े बात ए। नान नान बच्चा ए संगवारी हो, नान नान बच्चा ए, दुनिया ला नाच के कला ला देखाही। त मंच में चघना डुग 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 हाले लगथे। त हालना नइ ए बेटी, सीधा खड़ा होना हे। पब्लिक ला बता दे ना। हाँ, महूँ ह रहूँ, हालना नइ ए, दमदमा के खड़ा होना हे। अच्छा, मंच में चघना हे, सीधा चल, पाँव परे मंच चढ़े। हैं? त अइसने आवत जावत रथे संगवारी हो। त लइका मन ह चार जगह में जाना हे, चार जगह में बइठना हे, अउ कोनो कर कहीं नाच गाना ला देखाना हे, त वो लइका मन एक कन्ना डर्राए नहीं ना, हिचकिचाए नहीं, जल्दी टप ले तैयार होथे। कुछ भी खेल कूद रहा संगवारी हो, जल्दी तैयार होथे। हाँ। पहिराथे त अइसने पहिरा, डबल डबल पिंध। हाँ, मती दूसरे रथे, उही उही में घुसे रथे। अइसे करे रहेन, अइसे नाचे रहेन। त ए जगह ले अउ ए बाहर जगह में जाए के अइहा में रथे तैयारी। हिम्मत। हाँ, हिम्मत बढ़थे संगवारी हो। त हिम्मत ला बढ़ा के जल्दी चलो। साड़ी पहना नहीं है, जल्दी चलो कहा। आय? हाँ, हो गई बेटी। जल्दी फट। तो, एक हाँ। झन ला धर तो। ये मन ला तो आए घलो नहीं है, तुहर माँ मन ला। जल्दी, जल्दी। ते का बनी पहिनात हसो? महूँ ह तो पहिरात हों तो। ओला, ओला। कहाँ पहिनात हस? सामान ला नहीं खोजत हों बेटी। सामान ला खोजत हों दई। का कहे दुर्गा? 7 बजत ले चलही बेटी। काला क्यों? काला सुनिस। हाँ, ये भैरी रथे सियान मन या। सियान मन भैरी हो जाथे बेटी। अंते ल गोठियाथे त अंते ल दे तो, ये ले बासी वो कही, ये ले बासी वो कही, त दे ना पानी वो की डरथन। सावित्री, करना ये करो। हाँ। हाँ, जया, जया। हाँ, चलो। ये ते टिकली बेटी। एला धर ना। एला धर। अरे, दे ना धरत हूँ। बांध बेटा, वही मैं हाथ में कैसे बांधूं? ठीक है, जया? हाँ। ठीक है। हाँ। बने ही ना? हाँ, बने नहीं गया। हाँ। ते नीचे का हल्का सा मुड़ी ला। कैसे? ते रेडी हो गए तो अरे, बने कहाँ लगा। बेटी? टिकली हो गई? हाँ, टिकली हो गई। एक दो ठन ही बेबी अभी। देखा था? स्वागत है आपका। चुपचाप बैठ जा। गंगा, मंच में कैसे रेंगत जाही, तेला सिखो देना वाला। सिखाहूँ ना बेटा। कैसे रेंगत जाही? दादी, काटा पिला देना। काटा पी। संगवारी हो, चार चार झन के लोग लइका के तैयारी करत मोला ना 2 घंटा लगिस। हाँ, 2 घंटा। 1 घंटा हो। 2 घंटा में होइस हे, अतका एक्सप्रेस में। हाँ। हाँ, 2 घंटा। अउ उहू में चार झन हन त, चार ठन ला चार झन धरे। तब होइस। अउ एक झन में वो 2 घंटा के 3 घंटा लगथे। ए जहाँ ना देख के वो। दुर्गा, सबो जोरइस नहीं बेटी, ये करके कहीं गंवा जाही। हाँ। चलो। चलो ना, समर में नंगर देखा तो ये बात भी आके जा। चलो, इतने जल्दी। पहना देना बच्चा। चलो। हाँ। चलो बहिनी हो, तैयारी हो गया, चलो जाबो। हैं? हाँ। अउ वहाँ ऐसे करे त वहाँ का कहाथे मोला? का के हे? हैं? बछरू हो कथे, त मोर बछरू हो बेटी। अउ कैसे कैसे रेंगही तेला बता दे स्टेज में। हैं? कैसे? ए, स्टेज में कैसे रेंगना है बेटी? बढ़िया रेंगना है। कैसे रेंगबे दुर्गा? बढ़िया रेंगना है। हाँ, मस्त। कैसे रेंगबे मोला आगू बता दे। बढ़िया रेंगबो। एक घांव मोला बता दे। बढ़िया रेंगबो। हाँ, ते घेर घेर के कहा तुम बेटी। हाँ, स्टेज में कैसे जाना है? मस्त, ऐसे बढ़िया जाना है, मस्त ऐसे करके, ऐसे करके चढ़ना है ना। हाँ। हाँ, हाँ। ऐसे करके जाहू बेटी। आई, जानता? हाँ, चलो तब। चलो। हो गए, चलो। चल, पहिरिच के जाना रहे हम। आदरणीय श्रीमती परमिला यादव जी ग्रुप डांस के लिए आयोजक समिति का कहना है, तो बिल्कुल निवेदन स्वीकार कीजिएगा। हाँ, लेवा, हमारे बीच तैयार है परमिला यादव ग्रुप डांस के लिए। गोठियाथे टिकटॉक गऊ लइका मन सन गोठियाथस नहीं, मोबाइल म आथे, वही ले एक आध ठन हिस्सा निकाले हैं? वही कर बैठ के। दे हूँ, दे हूँ। घर बात मंच में हो। लीजिए माइक ऑपरेटर भैया, चालू कर दो, 1 2 3 स्टार्ट। ले कार्यक्रम देवइया नृत्य कलाकार लइका मन ह आहे, है ने भाई? ये संजोग जब ना बनथे ना, तो आप मन के कृपा ले बनथे। तो अइसन जैसे उपलक्ष्य रथे ना, कोनो कार्यक्रम होथे ना, तो बिल्कुल अइसन मौका बहुत कम मिलथे। काकरो नाम ले लेथे ना, तो कतेक खुशी के बात होथे। बिल्कुल आप ला ए मंच ले सादर विदाई हे नोनी हो, बहुत सुंदर करो। पुनः आप ला फिर कोटि कोटि से धन्यवाद, साधुवाद। अउ दूध दे दो भाई मोला, नी लेगो ता मोरे का। दूध दे दो का होही? ले दो, जाओ फिर ओ डहान परमिला यादव दे दो। वो तो ऐसे कमात हे यूट्यूब में, बड़े बड़े सोन के बटन ला लात हे, अउ सोना चांदी दुनिया भर ला कमात हे, है नी? जाओ अभी दे दो, अउ वही दुआर घर में लगा भैया, जोहर जोहर मोर गौरा गौरी। संगवारी मन ला जय जोहार। अब सियान मन के सबके मैं पाँव परत हूँ। खुशी रहा, ये मन कहाथे भाई, मैं नहीं कहात हों, खुशी रहा। हाँ, बिगड़ जाही कहीं, ओमे ध्यान झन दू, अलवा जलवा बोलत हों मैं यहाँ। रहू, कतेक खुशी लगिस हमर गाँव म। अइसने बढ़िया आके नाच गाना गा के अउ सुंदर अपन गाँव ला जमा के बढ़िया रखू बहिनी हो। अउ चार जगह रथे त डर ह भागथे। अतेक फैमिली में नान नान लइका नाच के देखा दी, अउ हमन देखइया मन कइसे नाचही कि सोचत हन, अउ ओमन ह नाच कूद के उतर गे, हमन देखते रहि गेन। हाँ, हमन देखते रहि गेन, ओमन नाच कूद के निकल गे, त तुहू मन कुछु नहीं बोलो गा? हैं? हाँ, हूँ, जैसे भी है, आई, हम भी मन हा नाचे हन, अउ लइका मन नाचे से, त तुहू प्रोग्राम हमर बीच में आ गए, तो ओखर बर यह सकला नहीं कहूँ बने है। अब आप मन के बीच में हो कि भाई, अब उठिया ना हो। सगा बरोबर आ, पहुना बरोबर आ गए हमर गाँव के। हाँ, तो ओखर बर सकला कहूँ मतलब जरूरी है, तो बने है, चलो। सकला जो भी एक कन हमर से निवेदन है। हाँ। ग्राम तेंदूटोला के जम्मो निवासी सबके। बोल दो बूढ़ा देव की। नाच गाना कंप्लीट होगे संगवारी हो, लइका मन घलो गे रिहिन नाच कूद के घर में आ गे। मजा आइस नी बेटी? हाँ, चार झन में मंच में जाके चघे में बहुत खुशी होगे नी। हाँ। हाँ, एकरे बर मोर मन अटक जतिस बेटी। अइसे नाचथो त चार झन में नाच के देखा, तब मजा आगे मोला। बढ़िया हाँस के नहीं, हाँस के मुँह ला नचा के नाचथे। हाँ, जइसे नाचथो वइसे मुँह नचा नचा, तब अच्छा गदर। एक्सप्रेशन के साथ। हाँ, फोर्स मार। माँ, डर्राय डर्राय कस नाचे। हाँ, फोर्स मार। डर्राय डर्राय नहीं नाचे बेटा। हाँस के नाचे करो। मुँह कैसे उतर गई? हाँ? अभी आई देखे नहीं वो दीदी मन कैसे नाचे देखे। हाँ? वैसने नाचे कर। त बलवा जलवा अब लइका जा। अब कैसे करबे? अब वो ओतरा कन मंच में चघ के एक कन कमर ला हिला के दुनिया ला देखाना हे। त लइका मन बहुत बल घलो करथे संगवारी हो, अउ लइकाच मन के बल ह हटथे। सियान ला चघा दी, सियान अइसे अइसे हाली। हाँ। गोड़ कांपी के। गोड़ ह कांपी ते ओतका कन मटका के देखा दी, त ये लइकाच मन संभाले अउ लइकाच मन कला ल करे। अइसे हे। त आज हमर गांव में होइस हे रंगारंग संगवारी हो, अउ बढ़िया बढ़िया निपटिस।